हो भुटेलिया के बियाह ए दीदी जी हमनी त बाबू माई जानत रहलन कि दू गो लइके बाबसन है भुटकलिया कहां से आ गई किचन कहां गोल बड़ी लोग तनिको बुझात नहीं के घर में का बनाई का ना बनाई आए बड़े बड़े बतिए रहेला काले से नीमक का गरम मसाला हल्दी ओराइल बटे सब चीज नहीं के घर में का बनाई या का खाई बुझाते नहीं कि का हम करी घर में केहू के ये पनिया पनिया बा कहां करी हम आ छोटकी कहां बिया रे होई घरवा में बोली ना फोन आइ रहे तार बाबूजी फोन कइले रहलन हमार बाबूजी हम लइकावा के देखे खातिर आओ तरह से बुटलिया के जान तर खुश सुघर लइकी बिया तरा सुंदर लइकी हमारे बाबूजी का गए उठतवन तोर त बाबूजी अगुआ उठता रहन उहे त फोन कइले रहलन जाय दी ठीक बा घर बस जाई बढ़िया न कहता नहीं मैं गांव घर हंसा तारी से ठीक है न तीन गोतिनी हो जे बुझे त ठीक है न बाटे हमर तीन गो पतो है भाई हां का अच्छा सुनी कुछ सोचे के बा कुछ चादर उधर मैं फिच दिए ठीक न आ डलमोट बिस्कुट जातन हम दुकानिया पासे ले आवे तनी रसगुल्ला ले ले मुजार का रसगुल्ला ले ले बा छोटकी कहां बिया रे होई घरवा में जाई हम समझा देतनी अच्छा ठीक बा समझाइए ए मत जात सुनी ना एथी ले ले हम अरे का कहल जाला जी जगह वाले ले में गो फैशन वाला शीशा वाला जगह भी चाहता पानी पिए के देवे के हमर नहीं के फूट बा कपावा बा नु हम कब बा अच्छा ठीक बा लेके आवा तनी ओयो दादा ओई देखो हमर ससुर के हमर बाबूजी अगुआ उठतड़न हम भुला जाइम कि हमर बाप हड़म हम नैहर से तलाक के ले हम जाइम ना अपना नैहर हमार घर हो जाता न के नटरे के बियाह करावता ए दादा आई हो भगवान हकर बियाह होई 3 गो हिस्सा लागी हम तो जानत रही कि यही तरह मारे भाते पार लाग जाई पार घाट लाग जाई अब एकरो बियाह होई एकरा के हम परी छम छी चुमावे जाइम मुंह ना देखलो अपन हे भगवान हम जाते हैं छोटके कर अरे ये छोटा की काने पड़े रे छोटकी चटनी बना दे इहो ना बनाइम न तो आयो न तो 10 गो गाड़ी सुनई ह कहियो नीमक रहला त तेल ना तेल रहला त नीमक ना रहेला आ फैसनी बहुत रहेला ये छोटा की का ह जी दीदी जी अरे ई मत बनाओ पियाओ आवता पनीर छेना के तरकारी बनाओ तनी मरचाई अधिक डाल दिए भैया आज पनीर मंगावे लागल जी दीदी जी अरे हम तोरा से एगो बात कहनु त हमरा पता धमेनिए नु लोटतिए तोरा पज घरवा लोटे लगी जान जो हां का कहदन बोली हतना चीज हम बना लेम ठीक बा रोबन ए माई तू काना फेरा में बाड़े सो बुटेलिया के देखियो तो सन बुढ़िया को बियाह करतिया आई गोरामावा हो भुटेलिया के बियाह ए दीदी जी हमनी त बाबू माई जानत रहलन कि दू गो लइके बाबसन है भुटकलिया कहां से आ गई अरे हम ये जानत रही रे दादा कहसन कि दूसरा घर के आइल बटे ई रहेला घर के नौकर चाकर हटे अब एकरो हिस्सा लागे 10 बीघा में 3 भाई जैसे हमनी के दू गो रहत रहने मिलजुल के एगो औरी आ जाई तब त घर ना चली 3 तिगड़ा काम बिगड़ा जान जो हमार त कपारे दुखाता अरे उठ के नानी लगा आ ये देवर जी बैठी गोदिए में बैठ जे रौरा खातिर ता ना प्यार बाकी रौरा गोदिए में बैठ जे हमारा तन्नू दोनों भौजाई हमारा से काटना हां प्यार मानी के काहे के गोद में बैठाई मेरा का मेहरानी रो गोद में बैठाई मेहरारू अरे मेहरारू के चक्कर में हम बनी अभी थोड़ी ना अरे माई पता लगा कि रौरा के देखिया तो अनसन मेरा बियाह होई रौर काल परसो तो का दिक्कत बा बढ़िया तो बाब हमरो बियाह हो जाई त चक हम हो रह जईती का हां कब का हमनी के बोलले लेखा घुमत रहला नहीं त जेकर मन न तवन बोल देत रहला अब मन के मुंह पे कर खा तो पाई का दीदी जी हां सब के टोपी देबे के बा हां एकदम मौज करे के बा भाभी का करे के बा हां एकदम पूरा मौज से खाई ले पियो ले एकदम जानते बड़ू बोली जाई बाजार है तनी कुछ लेके आई अपना सारा ठीक बा जात नहीं भौजी जात ओहो हो बाप रे बाप हमार बस चले त तारा के हम जहर दे दी दीदी हो गई बात साइकिलियो नहीं चलत सुनी ना जो तुम मिठाई ले आवे भगवान कर को ओनिए दू भौंस जाओ कि हमनी के राज रजाई हे धरती तू फाट जा ओई में घुसा लो भवना के ठीक है के अरे भाग रे तू तो जी भी हमरा से बोला दे कुछ करे छोड़ के कुछ कर उपाय कुछ बियाह काट सुन हमारे बाबूजी अग्गा उठा तड़न तो हम तो जान जो कि बाबूजी से तो लड़ाई कर नहीं सकते ही कानून भोर मुझे बाबूजी
जब सीधा अंगुरी से घी ना निकलेला त अंगुरी टेढ़ करे के चाहिए। अब देखी हम का करतन ठीक बा। खाना तो कुछ ना बा। आवो कर ठीक बा। हाथे लेकिन का करना। अरे होई देखा गजब बाई से मेहरारू घर के नु हाय देखा गिलास देखा बिल्कुल सही दुगो हित का तुम्हारे होई देखा का हम कहीं मेहरारू गजब ओहो अरे का इज्जतिये मार दिया का हो का रही कुल के फेरा में पड़ल बनी पहले कुल पैसा दी लिस्ट बनावे ऐसन पतो ही पैसा दे तब न कुल आई बिस्कुट मोटर रसगुल्ला जौन चीज और तो दे लिखी बबुआ के उ कहत के पैसा नहीं खते ले बाबूजी रौरा कहतन कि पैसा मिला अरे का कर दे 5000 रुपया हो हे भगवान उ कहत के हमरा पैसा नहीं खते ले बुलाओ तो बबुआ बुलाओ तो धा दे पता अरे द बाबूजी कुल बाजारवा देलो ना पैसा तो निकली अब देनिया तो 5000 का कइल अरे दो औरी कुल ना वाला कुल काम नु बा ढेर काम बता दो अरे 5000 का हो गइल अरे कुल सामान हजार में भाई कुल मैं आई कुल जे चीज कर तन उहे जाना तन ठीक ना 5000 दे देनी हो गइल ना और तो देख का काम से मतलब भैया हई तो कोई मोय वाला बिछौड़ा से बीगल बा आदमी आ गइल बा तू अरे कुल पतो ही के काम बा पहले पानी पिए वाला लिया ही ना तैयारी रो रही असन जाके अरे पानी पकड़ के ले जा अरे कब जाए पहले बैंक में पैसा निकाल के लेके हां अब 1 रुपया ना दे बाप रे बाप 5000 रुपया गए 5000 रुपया भी बेटा के बियाह ना भल मौक ना चढ़ल 5000 लागल मानू लगन 1 रुपया दे जा लिस्ट बना के लेके आओ चल सौदा लिस्ट बना के लिया बजा अपने से सामान आई ना तो पता चली बट वही मत करो दुनिया आ गई बड़ा आदमी भौजी से मांग लो दुनिया आदमी आ गई बड़ा दुमरा आदमी आके बनाते ऐसन पानी के दी पैसा बचा त हम लिस्ट बना पैसा ही बना दे जब बड़े 5000 रुपया गायब हो गई ना अच्छा ठीक है मत दी रो सब कुछ साड़ी कपड़ा मोच चले माई भौजी बुला लो हाला करे बोलो बाप रे बाप 5000 रुपया दोनों मातारी बेटा खा गेलो सो अरे वो हित रहता आवे के पानी पिए के अर्जी करे के का बनाई बुझाते नहीं के द थल पैसा चोरा लेला सब अब 1 रुपया दे अब उहे होई आ कि सामान अब हम किन के ले देखो तरीका अरे कने में चलाओ रे पनिया पूरा पाप धोली दीदी काहे के एगो और पाप करे वाला बने के कहला कि शादी ब्याह करे तो एगो जग तो हमके शादी करवावत नहीं यार। अरे हमार तो देखी काम नहीं के करत एकदम लागत कि हम काठी लेखा भइल बानी हमरा उती मधिम बुझाते नहीं के काठी नद बनी सलाई ए बनी भौजी अरे खातिर अरे इथिया लिस्टवा करिया लिस्टवा बना के दलो हम जाई बजरिया क के लिया ई सड़क दे अरे और हित ना तावत सर रौरा अपना से सोच के ले हमरे से का पूछत अरे लिस्टवा कम से कम बना दलो काहे रो पढ़ला हनी का के लिस्ट बनाइया जानी काहे के बाड़ू लो उहे करे लेके दिया एगो जार हो एगो जहर एगो माहुर सिगरेट गांजा सब लिख हां दे वे सब काहे ऐसे आज बतिया उतरू लो बुझाता कि तो हम लोग के त नीमा नहीं हसन तारा के देखे दारू सिगरेट पिए वाला ही हसन तन हमनी से लिस्ट बनावे ना कि अपने जाके लेवेला बोललो मत ना तो मर्डर करबा मर्डर कदा मर्डर एती तो हमरा के जल्दी तो हम जाई का निकल दिया त हम लोग हमनी के नौकर देखो हम बुझाता नहीं मैं चीज तो हम लोग मजाक करता अब बुझाते नहीं जाना तनी काहे मजाक भौजी करता लो काहे के एगो रोवे तो दुनिया ऊपर में मजाक को लखो तन की रोवे से मजाक कर जाइए सीरियसली मूड में बनी है रहेगा ठीक बा जितना मन करे धरे बन अपना ही से करा हमनी से कोनो उम्मीद मत रख बियाह करियन मेहरारू लेयन होई ना साली हो ए दीदी हम सोचत तन के मंगे में से तो डाल दारू इहो मर जे तोरा मेहरनियो मर जाई त चला छोड़ा भागा ओइलन बियाह करी हम का ये कनी के भोग गइल बा रहा माई से पर जाके हम बतावो तनी हे कनी तावा हो कौन है कि जल्दी जल्दी आगा ना बाहर के हो जल्दी जल्दी लिपा जाओ हां लेकिन काहे खाती लिखिया स ना ओजन त पतो हो बाड़ी स अरे माई आ लागत हमार शादी ना होके दिया चका कोनो घरवा में का गुलाब तोरे रे काहे रे हां भौजी भी दोनों भी कोनी लिस्ट मांगे त एकदम हमरा के सुनावत छ तार शादी होई बड़ा हती मुकी का कहते स ये को तुम्हारी कहत है सो तोनी काई डरा मई कहले बड़ी छ अरे बुझाल त बजे हे जा का कहते स बता ये सब कहते छ अबरी का कहते छ शादी ना छोट बड़ा अरे बड़की तन बोलाओ त बड़की छोटकी आवासन है ने आवासन खाए में लागो रहते छ भर दिन अपने का से कि तार कमीनी नु खाता अरे देख ले बाबूजी रे
बाबूजी वो कहां तू गइल कह रे कहां चल का गया हो गइल के कर मर्डर हो गइल कि सौ के खोजा मर्डर करे तोन के दुख में हमर लड़कन के बियाह हमर लड़का के बियाह होता त हमनी काहे दुख बा अभी का कलू हम बतावा इनके लाज बना शरम बाटे इनके तोन के दुख बा घूंघटान ले ली लाज शरम बड़ा देखे हां जबान त ढेर हो गइल बा तोहन के देख ले कहिया बोला। से सुनले पौसनु के एक हमर लड़के के देखे खात के हुआ बता तो तोहन के बाप रे बाप कातना अरे दुख का होता है काहे अभी ना कब दुख आई लो होई काहे दुख रही आ हिसाब कर चप आज तब काहे हमनी के झूठ बोल के हमनी के माई बाबू से ठगनी दहेज कि दुइये गो बेटा बासन हई हमारा सही अहेलिया बहेलिया हो अरे आई ले का हो गल जी का चिचिया त नहीं रबरा आवे के नखे घर में तमाशा भइल बता अरे हम लिस्ट वाले को सा का का चल तो नखे अब का हो रे एकदम बड़का चुका लिस्ट ली का भइल कर बे का तारा के लिस्ट में का करत रहा हमनी का के हो? बियाह में इतना लिस्ट ना बनल कि ये देखे आवत असन त लिस्ट ए बन दीदी देखी। का लग रहे सब खाना पीना कितना सुविधा ना रहे अरे ई का बेरम सुनतनी का भइल रे का भइल लिस्ट में कोई नहीं तो एकदम पूरा हमारे के गरम होकर मैं बोले लगली हलो तार शादी होई सुन लो बाबूजी आज से ए घर में हमार ममता खत्म हो गई सुन लो एगो बात तोरा का हो गइल अभी बतिया सुनबा तब नु हमार अच्छा बता फोन या हट के बोली ना अरे बाप हो बाप हमर लड़का के देख के इनके कितना भूखा माइल बाटे आ हमरो आज आंख खुल गइल कि काहे हमरा लड़का के खाना पीना दे तड़ी सन आज एहन के सुन लेली सन कि एकरा लड़का के बियाह हो खाता और ई त हमर लड़का ऐसन ऐसन कहत रहे बात न कि माई जा दे बियाह ना होइनु तो भैया भौजी के दान क दे लेकिन हम कहतनी तू देखी जी रौरा के कहतनी न के एकर हिस्सा निकाल दही एकर हिस्सा भले कर बियाह होखो आ चाहे न तो होखो अरे एगो तो कितना भाग से एकर बियाह जुटा रहे लेकिन यहनी के कुलछनी हमारे बेटा के बियाह कटली सन ना कटा देली सन ठीक कहते रे भाई ठीक कहते रे तू जानते रे एकरा बढ़िया रही नु कि हम केनु दान पुण्य मंदिर में जाके कह देहती ई बाजे ना बाजी काहे ना हमनी के बाजी? बाबू भाई से कहल गइल बेटे कि दुइये गो भाई लइका बासन तो तीसरा के काहे के हिस्सा दिए अरे तोर बाप ए, तू गले का बड़ा ए सुना चुप रह तू चुप रह पहले का कहलू है जौन सुननी है उहे कहनी है का और सुन? का कहनी है तार लोग के जबान ढेर चले लागल बहुत लोग कोई चीज सामान जरता आई सोच ला लो कि लइका बा तो हमनी के बनी जा अच्छा तो दूगो के काहे जन्म ले रही जहर दे के मुआ देती जहर? तोहनी के काहे उतर ये करे पतो ये उतरती जहर चुप ढेर पास तो तोहनी के हिस्सा ना मिली मैं अपना लड़का के छोट लड़का के जहर ना कहत मिली, रहे। ठीक ना तो उनके ज्यादा तो उनके जबान चलता काहे ना ओमे कमी हमार बा आ इनकर कमी बा कपार पर से हवा पे तो के ठीक ना चढ़ाई के एकदम हां तो घर से चल तो रहा। पूरा हो जाई अरे देखा जब कह तरनु अब ये मैं गजबाक हमरा मुट्ठी में बा मालूम बानो चली समाज बन रही समाज में हमार के रवा कोई नहीं बियाह हमरा के समझी जे हाथना हमर बाटे बियाह क दे हम तिलका अरे हाथ पर जबान दी निकलता जबान जबान बकुलिया तू धरा कहल बा कि बिगाड़ घर चुप में रहो बिगाड़ लो शांति रौला के रहो ढेर शांत अरे बानी भाई नु चल, तब चल, हेती चल। करत नहीं जा लइका के हां ई लेको सोना हटे लइका सोना हो हीरा हो हम का के देखा दिया चुप रह। अरे हमको अब तीनों के बराबरी मान ले बानी अरे होय तीन गो अंगुरी बानू आज तो एकरा में होय का अंगुरिया करी काटा कलवा तो सो? उतना दर्द होई आ होय अंगुरिया काटा तो उतना दर्द होई आ होय काटा तो उतना दर्द तीनों होई। काट दी दूगो काट दी एगो के ना दरद दी हमार हमार लड़का मार दे के का? आ हेकर मार दे के काट दी हिनकरा के रखिया अमर बनाई देखा चल, अब उहे होई जब अभी वो दुनिया में खेल बोलत हेलो मजा लेगा हमरे सामने बोल दिलो आ तो बोल गलो लोग चला, अजी। आवे तो लोग के सुनी हमार ते सुनो एगो बात सुनो हम बताते क्या करो उनके साथ छोड़ दो तू शांति रह तू जा अपन बनाओ तो हे बाबूजी का हमर बता रहा? बियाह होई नु जी ए बुरबा कोई के हम जियत नु ना तो हम मर गई पानी फेंक दे जाना तो नहीं हम तोहार बिया पाका आ जेकर बाप महतारी जिए था ना ओकर बेटा काहे के कैसे देखबो? ना बियाह होई दे आ देख वही से बढ़िया लड़की ले बाहरे बाबूजी बा देखिए चल चल तो कहा था चल, घमंड चल। बनू घमंड चूर करते जल्दी जाके बनाओ तो हम आओ तो लेकर के जा